ऐसे दर्द कर ना करेला। ये पहले से सूजन आवेला कि ना? ना सूजन ना आवेला। पहले चलत रहली है कि ना चलत रहली है? चलत रही मने दर्द करे। चले तो सीढ़ी ऊपर नीचे होई में पहले बेसी दर्द रहेला। हां अभी तो नहीं खे। हां अब दर्द ये ऑपरेशन भइला कितना दिन भइल? 8 महीना 8 महीना से बेसी ना 8.5 महीना भइल। 8.5 महीना में पहिलका बढ़िया रहल कि अभीता के बढ़िया? पहिलका से बढ़िया बढ़ले बा। पहिलका बगैर दवाई खइले चले ना सकी। हां अब तो दवाई ना खाई पड़ी। अपन दैनिक काम कर सकेली। हां अबे ज्यादा माने काम हम ना करिले। हां अपन दैनिक काम करे में कोनो दिक्कत नहीं है। दिक्कत नहीं है। तोहनी से जे पूछे कोई जे ई ऑपरेशन करौला से बढ़िया होई कि ना होई त तू कथी कहबे? कथी कहबे? हां जे सजेशन कथी देबी जे ऑपरेशन कराबक चाही कि ना करबक चाही? बढ़िया न बा ऑपरेशन करौला से बढ़िया है ना? पहले लोग सब कहत रहल कि सक्सेस ना होखेला, वीरगंज में ना होखेला। अभी तो ठीक बा ने? पहले करौला से बढ़िया बुझाता जे अपना घर में अपना शहर में हो गई सबे कुछ बढ़िया बा। कोनो मन में दिक्कत तो नहीं है जे ऑपरेशन करौला से घाटा हो गई? नहीं है।